छोटे ला प्यार। तो अभी शाम के 5:30 हो गे हे और हमन जाथन आज घूमे ला। कहाँ जाथन आरव? कहाँ जाथन? घूमू। और ये अपन आँखी में ना काजल लगवाथे आजकल, काबर की ना, काबर लगवाथस पहली बता, हैं? एकर माथा में लगात रहे, आँखी, आँखी कहत रहे ना। कैसे आरव? हेलो बोल। हेलो कर। दिखा तो नहीं। डुग्गू भैया देखा तो, डुग्गू भैया, वो खुजला रहे हो तो। ए, तो। देख तो, भैया क्या कर रहे हैं? सामने में होता बूम बूम का। हाँ, जाएगा। बूम बूम चलाने जाएगा। हाँ? संगवारी हो, अभी एमे रुके हन, गन्ना रस पिए। मोर बेटा ल देखा, क्या कर रहे बेटा? पूरा खींचा था वहाँ। ए, ए, हो गए भैया, दिखा। गर्मी के दिन है कुछ। दोस्त। हैं? चीयर्स। मधुमक्खी। आई, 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 आई। हाँ, क्यों पी लिया बहुत का? ज्यादा ना परहेज में मत रखो। बच्चा जो खाए पिए। भाई, इतना सारा हो गया बाबू, बहुत सारा हो गया। ओए। कपड़ा गंदा करे, एक्स्ट्रा कपड़ा भी नहीं धरे वो। अगले संडे वाटर पार्क की तैयारी। सर्दी खांसी तो हम कहाँ की तैयारी है? वैसे भी अभी तैयारी है, सर्दी वैसे मोला लगा थे आज सर्दी से। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए गार्डन। गार्डन कम फुटबॉल मैदान ज्यादा लगत। तो संगवारी, फाइनली हमन पहुंच गए गार्डन, पुष्प वाटिका मुंगेली। हाँ, एकर दूसरा बार हे। फोटो शूट करवाए आ रहिस हे मन डुग्गू के, अउ हमन के पहली बार हे। पहली बार मतलब हम मुंगेली में कुछ गार्डन वार्डन है। महू लेकिन पता नहीं रहिस के मुंगेली में कोई गार्डन वार्डन हे। का पता? हाँ, ओ दे हमन बुला के। तो संगवारी हो, एती बर हेवय ट्रेन, जेमा लइका मन सब बैठे हेवय अउ बड़े मन भी बैठे हेवय। यहाँ से देखो कितना भीड़ हे करा। रेलवे स्टेशन आ गे हमन ह। कहाँ के? मुंगेली के। मुंगेली के रेलवे स्टेशन। अउ ट्रेन भी आ गे। चल प्रीति बैठ। कहाँ जाबे? कोरबा जाएंगे, सिंदरी। कोरबा? सतरंगा? फाइनली हमन बैठ गए ट्रेन में। चलना उसका, इसके में एडजस्ट होगा। वो मन नहीं लेके था ना, वो मन हमन ला रेलवे स्टेशन छोड़े यार, सब ट्रेन बैठाए। हाँ। तो कोई देख बेटा, हेलो बोल, हेलो गाइस बोल, बाय। एंजॉय कर बेटा। आजा, आजा बेटा, आजा। गुलाटी मारना ना बेटा। जंप करो तो। जंप, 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 जंप करो। जंप। हाँ? ट्रेन चल रहा है। Jump, jump. Goa जा रहा है क्या? हाँ? ए, गोवा जा रहा है? गोवा जा रहा है? मस्त खड़े यार, बिगाड़ मत। ए, झुन्ना झूल। मजा आ रहा है, आ रहा हो? झुन्ना झूल मजा आ रहा है। तो संगवारी, फाइनली हमन ह ट्रेन ले उतर गे हन, उतर के एती बर आ गे हवन, बैठे हन, सुरतावत हन थोड़ा। कोरबा गार्डन में बैठे हन ना, ओती बर लइका मन गे सब झूला झूले बर। रोज आए करबो तेखर ले बस बैठ के, है ना प्रीति? मस्त, मुही मेला पूछन नहीं। यही मेर बर्थडे वर्थडे वाले मन बर बढ़िया केक। तो संगवारी हो, हमन आ रहे हैं फोटो खिंचाए बर एमेन, लेकिन हमर कोई खिंचइया नहीं रहे, हमन खुद सेल्फी ले हैं हमन। एती ट्रेन जाथे। ओ, हमन ला बुलाथे, अब जात हन हमू मन ह। चला, चला कहाथे, लेकिन अभी इतना जल्दी तो हमन नहीं जाने वाला। ओकर फोन ला काटत जाओ। तो संगवारी हो, देखा, दुनिया के सबसे आलसी इंसान मन ला मैं आप मन ला दिखात हूँ ना, तीनों के तीनों कैसे सुते। अउ लइका मन ला देखा था, वो मोबाइल रखे हे, ए बिना मोबाइल के, एहू मोबाइल रखे हे। अउ ये बेचारा अकेला खेलत हे। ए मन तीनों के तीनों आलसी हे। छी, इतना आलसी मैं नहीं देखे रहे हूँ। देखा तो छी। बात करना। नहीं, बात करना नाना। आ रहा हूँ। कबड्डी, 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 कबड्डी। पटक दिया, पटक दिया, बचाओ, बचाओ, बचाओ। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। ए, दे दो। सुतबो के लइका मन मोबाइल धरा दे का? संगवारी हो एती बर, हाँ, पाव भाजी आगे हमन के, हमन खाबो पाव भाजी, मैं अउ प्रीति, अउ मंचूरियन। ए लइका मत छूबे, गरम गरम हे। खाएगा तू भी? नहीं, नहीं, नहीं। चॉकलेट कहा होला, मंचूरियन ला। त एदे संगवारी हो, मन ह नाश्ता करे बर बैठ गे हवय। डुग्गू ह नहीं खाव कहत हे, हर आइसक्रीम खाव बोलत हे। अउ छोटा, ए बाबू, का खाएगा रे बाबू? हाँ, क्या खाएगा वीरू? चॉकलेट खाएगा? कहाँ है चॉकलेट? ये चॉकलेट नहीं है बेटा, वो मंचूरियन है। तो संगवारी हो, हमन आ गे हन घर अउ चेंज वेंज कर चुके हन। 9:30 बजे, मतलब 9 बजे हमन घर पहुँचे हन, है ना। अउ एती नगू पंगू घूमत हे एक झन लइका। एती आ तो, एती आ मटिया, आ ना मटिया। बांटी इधर आ तो पहले। ये देख तो कौन आया है दे। ए नो, देख तो, देख तो वीडियो में कौन आ गया, कौन आ गया है, कौन आ गया है। Hello guys. Ready, चला ब्रो। हाँ ब्रो, चिंटू क्या खिलौना लिया है दिखा। मेले वहाँ घूम गए थे तो। हाँ, अउ छोटा दो ठो बलून ले रहिसे, लेकिन अपन दोनों बलून ला ओह तोड़ डरिस, नहीं बचाइस। अउ डुगू का ले रहिसे? हाँ, वो क्या लिया था? क्या लिया था? वो घुमाने वाला है, उसको क्या बोलते हैं? ऐसे घुमाते हैं तो लाइट जलता है। वो लेकिन उसमें नहीं जल रहा था, सही में नहीं जल रहा था। हम लोग इसीलिए तो मैं ये खरीदे। आपके पास दिमाग है ना? हैं? और वो कब टूट जाएगा? कल टूट जाएगा ना? कल तक? हैं? कल तक टूट जाएगा कि नहीं? और क्या क्या खाए उधर, पहले इसका बताओ। गोली टूट रहा है। आप क्या क्या खाए उधर, ये बता पहले। मोमोज। मोमोज। चाउमीन। और चाउमीन थोड़े। तो? मोमोज और वो फ्राई मोमोज खाया हूँ क्या? और चाउमीन नहीं खाए? तो आपकी मम्मी तो चाउमीन खाऊंगी बोल रही थी। नहीं खाई है। उल्लू बना दिए। जो खाने के मन लगा वो खा ली। हाँ। गुम्मा कौन ला के दिस तोला? हैं? वही ना। वहाँ लाए हो, वही से तो किंदारत रही ना, तो चल दी। बाय। तो ले लाए हो घर। अब लो बाय। वीडियो कैसे लगा कमेंट करके जरूर बताना। Good morning. Good morning. तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अपन मया दुलार इसने बनाए रखिहा, तब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही गधा दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार। जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ बोल, जय छत्तीसगढ़ बोल।